अबाई मेले जी जिंदगी दिया ही सजो समझन था ही वेकरा और चलता था पहलवानो पर असा बल बैठो टीवी आ गया अरे बल असा को के ॾिनो आ घुमा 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 पछिया शरदा ख्याल कजा शरदा तारी तारी लगे तारी लगे तारी तारी लगे तारी लगे तारी वाह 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 तारी लगे तारी उस्ताद हो तेरे को वजा वल्लू वजा वजा वल्लू वजा ये घर वजाई तो ही वजा वल्लू वजा वल्लू वजा तो जो हमारा चढ़ियो आइए